presented by Deva Music. Presented by Ujala Music. Presented by Ujala Music. करी जानी देरी बाबा उगिना सोहबेरी दे दी दर्शन भइल अरग के बेरी करी जानी देरी बाबा उगिना सोहबेरी दे दी दर्शन भइल अरग के बेरी बोले ले चुचुहिया जोर भाई गाँव नगर में सोर भाई होगी ना भोर भाई DJ Ravi Ranjan. Mixed by Deva Music. दिन से भूखल पियासल बारी सब पिवैया जी पानी भीतरिया ठार बारी का पता थर थर देहिया जी 3 दिन से भूखल पियासल बारी सब पिवैया जी पानी भीतरिया ठार बारी का पता थर थर देहिया जी रहेला तो अभिन सोर भइल गाँव नगर में सोर भइल होगी ना भोर भइल DJ Ravi Ranjan. DJ Ravi Ranjan. DJ Ravi Ranjan. अभिषेकिया सिकाना सेवा खा करता गोहार जी धीरज पंकज पर करीना विचार जी मुना बेदरदी सेवा खा करता गोहार जी जाकिर करी मन पर करीना विचार जी अरे राजन खरा हाथ जोर भइल गाँव नगर में सोर भइल होगी ना भोर भइल Deva Recording Studio, Dikhwa, Dubauli.